प्रिय विद्यार्थियों, कल पाण सचल सरमस्त जो जोगी कलाम शुरू करे चुका आहियूं, जंहिंमें सचल सरमस्त ॿुधायो आहे त जोगी जेके आहिनि उहे ॿिनि क़िस्मनि जा थींदा आहिनि। हिकु जेके थींदा आहिनि लाहूती या त्यागी, ऐं ॿिया कूड़ा या वेसारी। हिन में पाण 5 कलाम करे चुकासीं। अॼु 6 खां वठी शुरू कयूं था। ॿुधाए थो सचल सरमस्त हिन में त जोगी ज़ाल ॾिठमि पर को लभे कापड़ी। हिन दुनिया में जोगी घणनि क़िस्मनि जा आहिनि, पर अहिड़ो को परमात्मा जे रंग में रुतल को विरले ई हूंदो। ही वेही वस्तुनि में विया हू न लोक लड़िया। जेके कूड़ा आहिनि उहे दुनिया जे मोहन में फासी था वञनि, पर जेके सचा आहिनि उहे हिन दुनिया जे मोहन में, हिन दुनिया जे जेके बि मोह आहिनि उन्हनि जे तरफ़ नथा वधनि। तिनी कारण थियम है अहिड़ा हाल। उन्हनि जे करे सचल सरमस्त चए थो त मुंहिंजो अहिड़ो बेहाल थियो आहे, मूंखे उन्हनि सां मिलण जे लाइ वधिणो आहे। जोगी आहिनि ज़ाल पर लाहूती लॾे विया। जोगी घणनि क़िस्मनि जा आहिनि, हिन दुनिया में इलाही आहिनि, पर जेके लाहूती आहिनि, जिन सचपच परमात्मा सां लिवल आती आहे, उहे लॾे हली विया आहिनि। ही मिणमिण कनि मणियनि ते, हू खड़ा मथे हाल। ही जेके आहिनि माला जे मणियनि ते मिणमिण कनि था, पर हू जेके आहिनि मथे हाल खड़ा आहिनि। जेके बि परमात्मा जा राज आहिनि उन्हनि ते साबित कदम रखे करे आध्यात्मिक ज्ञान हासिल कनि था। से लंगोटिया लाल भेनर बाग मड़नि। उहे जेके लंगोटिया लाल आहिनि, ए भेनर उहे शल मूंखे मिलनि त मां उन्हनि सां मिली करे वार्तालाप कयां, पंहिंजो दिलि जा राज़ सलियां। लोक लाहूती कंहिं पर न पिरबिया। जेके लाहूती आहिनि हिन लोक में कंहिं सां बि कोन था पिरबनि माना हेठि ॾिनी पई त मीनिंग हिरखनि कान था। माना हिन दुनिया जा जेके मोह आहिनि, लोह लाहूती कंहिं पर न पिरबिया। लोह लाहूती माना जहान तर्क कयल आहिनि। लोके लाहूती माना जहान तर्क कयल। लाहूत माना लाहूत जे मंज़िल वारा, यानी सचा जोगी जेके आहिनि हिन लोक खे त्यागे करे कंहिं बि मोह जे तरफ़ हिरखनि कान था। उन जे तरफ़ उन्हनि जो मन जेको आहे लालायत ललचाए कोन थो। से पंहिंजो रखी पूर विया सालिक साबूती। उहो पंहिंजे साबित कदम रखे करे अॻिते वधी वञनि था। साबित माना सचा या साबित कदम। जेके फ़क़ीर आहिनि उहे अॻिते परमात्मा जी राह में वधंदा रहनि था। उहे आदिया आदूती नंगा वियड़म निकिरी। उहे अधु राति जो माना जेॾी महिल सुबुह थींदो आहे, मतिलबु सुबुह बि कोन हूंदो आहे, राति बि कोन हूंदो आहे, प्रभात जो जेको टाइम थींदो आहे उहो ओॾी महिल परमात्मा जे अमृत वेले जे टाइम ते हितां निकिरी करे अॻिते वधी विया आहिनि। उन्हनि जे लाइ मुंहिंजो हांव ॾाढो रोई रहियो आहे। लाहूती मां लोक थोरा घणा लंघिया। जेके लाहूती आहिनि उहे तमामु थोरा आहिनि, उन्हनि जी गिनती तमामु थोरी आहे। जीअं चइबो आहे न, सभिनि मां को हिकु हूंदो जेको परमात्मा खे प्यारो लॻंदो हूंदो। त सचल सामी अड़नि ते मोहबत वसे। सचा जेके सामी आहिनि उन्हनि ते प्यार मोहबत जी जेका आहे तमामु घणी बरसाति थी रही आहे। मोख माना घणी, तमामु घणी परमात्मा जी चाहना आहे उन्हनि जे मन ते। से ज़ाबर मंझां ज़ौक़ कंद ॾियनि था। उहे शौक़ु विचां पंहिंजो कंद जेको आहे फासीअ ते लटकाए छॾनि था। विरलो वैरागी ज्ञानी ॾिठमि गोदड़ियो। चए थो त हिन संसार में को अहिड़ो विरलो वैरागी हूंदो जंहिं ज्ञान जी गोदड़ी पंहिंजे तन ते पाती हूंदी। भुलिया ॾिठमि बीर में भोगी ऐं बाकी। हिन दुनिया में घणा ई अहिड़ा इंसान आहिनि, घणेई एके आहिनि जेके भुलिजी वञनि था, जेके भुलियल आहिनि, गुमराह जी माना ग़लति राह जे तरफ़ ते वधी वञनि था। दुनिया जे बहुका में, दुनिया जे वहकिरे में वही वञनि था। भोगी ऐं बागी माना ऐश माणींदड़ जेके आहिनि उहे घणेई आहिनि, पर विरले वैरागी थोरा अहिड़ा आहिनि जिन सचपच परमात्मा खे मिलण जे लाइ ज्ञान जी गोदड़ी पंहिंजे तन ते ढकी आहे। तालिब त्यागी लखनि में को हिकिड़ो। को तालिब हिकिड़ो ई हूंदो जो उहो लखनि में हिकिड़ो हूंदो जंहिं सचपच पंहिंजो पाण खे परमात्मा सां मिलाए हिकु कयो हूंदो। नेक्स्ट आहे जोगियुनि जटाऊं जोड़े जड़ियूं जान ते। जेके जोगी आहिनि उन्हनि पंहिंजे सिर ते जटाऊं जोड़ियूं आहिनि, चिमटा। भले जेके इहो जेको पहिराव इहो जेको ॿुधाए थो उहो आहे कूड़नि जोगियुनि जो। उहे जेके कूड़ा जोगी आहिनि उन्हनि पंहिंजे सिर ते जटाऊं जकड़ियूं आहिनि, चेल में चिमटा ॿधिया आहिनि, तंबू खयां अथऊं, जंजीरनि सां पाण खे जकड़ियो अथऊं, किश्ता कढिया अथऊं,
किश्ता करे हेठि तव्हांजी मीनिंग लिखी पई अथव। जेॾीमहिल मां तव्हांखे बार बार चवां थी, जेॾीमहिल तव्हां इहो ऑनलाइन मुंहिंजो लेक्चर ॿुधियो थियूं, तव्हां किताबु खोले करे अॻियां रखो। हिन में लिखियो अथई किश्ता कड़ियाऊं जी मीनिंग लिखी पई अथव। 4 नंबर, किश्ता या कशकोल जकड़ियल अथनि। गिरोड़ी गांव पूरब पंध पुछी आहे। गिरोड़ी गांव पूरब पंध में न ज्ञान वारो देश, जेके ज्ञान वारा जोगी हुआ उहे पूरब जे तरफ़ जेके तीर्थ स्थान आहिनि उन्हनि खां निकिरी करे अॻिते वधी हलिया विया। जाॾे पूरब पंध ताॾे आऊं न वञिणो ही हुननि जा मुंहिंजो हंधु हिंगलाज। इम्पॉर्टेंट पोइम अथव, इलाही दफ़ा एग्ज़ाम में आई आहे त जंहिं तरफ़ पूरब पंध आहे जाॾे तेॾां आऊं सच सरमस चवे थो त पूरब जे तरफ़ जेके तीर्थ स्थान आहिनि उन्हनि ते मूंखे न वञिणो आहे। ही त कूड़नि वेशधारियुनि जोगियुनि जा स्थान आहिनि। मुंहिंजो हंधु जेको आहे उहो त हिंगलाज में आहे। हिंगलाज जेको आहे जिते सचा जोगी वेही करे पंहिंजो परमात्मा खे यादि कंदा आहिनि। हिंगलाज जो तीर्थ जंहिंजी यात्रा जोगी कंदा आहिनि, जिते देवीअ जी पूॼा थींदी आहे। शाह उन जो विस्तार सुर रामकलीअ में कयो आहे। सुर शाह जो रसालो आहे जंहिंमें 30 सुर ॾिनल आहिनि। उन में हिकु सुर आहे रामकली। उन में जेको आहे न हिंगलाज जेको तीर्थ स्थाननि जो तमामु डिटेल में बयानु कयल हो। त हीअ पहिरां जेका इहा इम्पॉर्टेंट आहे ऐं एग्ज़ाम में बि इलाही वर करे तव्हांखे पुछी वेंदी आहे, त इहा तव्हां ध्यान सां पढ़िजो। नेक्स्ट आहे महादेव तिन मन में पूॼारियुनि तिन परख। जिन जे मन में महादेव आहे उन्हनि जी परख परियां खां ई पधरी आहे। 8 पैर अंदर में लखनि लख अलख। उन्हनि जे अंदर में 8 पैर परमात्मा जो दर्शन थींदो रहे थो। रखी विया राज़ ते कापड़ी से कख। उहे पंहिंजे राज़ ते कापड़ी जेके आहिनि उहे कख रखे विया आहिनि। उहो पंहिंजो राज़ कंहिंखे की न ॿुधाइनि था। जहान मारे जख हू पूॼा में पुरिया। ही जहान जेको आहे जख मारे मतिलबु उहो जहान जे तरफ़, जहान जा जेके मोह आहिनि उन्हनि जे तरफ़ उन्हनि जो ज़रा बि ध्यानु कान थो भटकिजे। ऐं उहो चवे थो जहान मारे जॻ हू पूॼा में पूरा। हू पंहिंजी ई पूॼा में जॾहिं परमात्मा जी बंदगी कनि था, ध्यानु कनि था, त हू पंहिंजी पूॼा में रखंदा। भले जहान उन्हनि खे उतां हेठि किराइण जी कोशिशि करे, उन्हनि जी बंदगी टोड़ण जी कोशिशि करे, पर हू पंहिंजे में ई पुर आहिनि, पंहिंजे में ई परमात्मा जे यादगिरीअ में गुम आहिनि। नेक्स्ट आहे पुॼारी जे पारखूं महादेव तिन मन। बार बार रिपीट करिया, मीनिंग उहा ई आहे सेम। कहिड़ी तव्हांखे शुरू में ॿुधायोमांव सच समझ हिकु पाण खे ॿुधायो आहे त पंहिंजो पाण खे छा सम्झो, शहंशाह सम्झो, बादशाह सम्झो। आई एम गॉड, मां ख़ुदि आहियां। वर करे लाइनुनि में अलॻि इहो थो चवे त पुॼारी जे पारखूं, जेके पुॼारी आहिनि, जेके पारखूं आहिनि महादेव, उन्हनि जे मन में हरदम पियो निवास करे। गूंगा गुम रहनि ॿुधनि ॾिसनि की न की। अॻियां इंट्रोडक्शन में तव्हांखे ॿुधायो त जेके सचपच परमात्मा जा प्यारा आहिनि उहे पंहिंजो पाण में ई गुम रहनि था। उन्हनि खे हिन दुनिया सां न ॾिसणो आहे, न चवणो आहे ऐं न ॿुधणो आहे। माना हिकु तरफ़ सां आहे न, बुराई अगरि असां कंहिंजी कयूं था त उहा त ख़राबु ॻाल्हि आहे, पर कंहिंजी बुराई ॿुधण बि न घुरिजे ऐं कंहिंजी बुराई चवण बि न घुरिजे। अञा आदूती आहिनि अखी 4, अविद्या अहंकार बनी जिन बुरा कई। चए त हिन दुनिया में अञा चइबो आहे न बिज खोटी कोन्हे का हिन संसार में। त अञा हिन दुनिया में सचा साधू आहिनि ऐं अखी 4 आहिनि, माना तमामु घणा आहिनि, जिन पंहिंजे अंदर मां अविद्या खे अहंकार खे भञी टोड़े छॾियो आहे। उन्हनि खे अविद्या अहंकार लेखे में बि कान आहिनि ऐं उन्हनि सची दिलि सां पंहिंजे परमात्मा खे पातो आहे। नेक्स्ट पैरा आहे 16 15 पाण करे चुका आहियूं। इहे तव्हां घर में यादि कयो, उन मां डिफ़िकल्टी कढो ऐं मूंखां पुछी सघो थियूं मैसेज करे या कहिड़े बि तरह सां फ़ोन करे। बसि अॼु एतिरो ई।